में आंव। हैं? पूरा गांव घूम डरेंव, पूरा गांव ल, एक जगह नहीं बइठे आदमी मन। पीपर पेड़ के नीचे में बइठ के ताश खेलत रहिथे आदमी मन, दिखत नहीं ले बता। हजार बार बोलेंव, समय में पहुंचना हे, समय में पहुंचना हे, समय में पहुंचो जी। दिमाग खराब हो जाथे। अरे, ये जब आबे तब इहां सुन्ना सुन्ना। आय, मोला कतक बेर के फोन करे, जल्दी आबे रे कि। अउ मैं आ गेंव, काकरो दउहा नहीं हे। आय, कहां जाय रथे, का करथे? अइसने वो चला डारही गा। हजार बार पूरा गांव ल एक परत अउ घूम के आ गेंव मैं। हजार बार बोले रहिथंव, समय में लीला मंडली पहुंचहू जी, समय में लीला मंडली। टेम लगेगा, टेम। ये बजे कहां होथे त आज नहीं आज। कहां रहिते अबे? अरे, एक कन देरी होइस हे, कहां? कन देरी होइस हे, दू बार होगे मंडली में आके देखत। सब ले एक बार में बोले रहेंव, टाइम में पहुंचना हे, 4 बजे पहुंचना हे, मतलब पहुंचना हे, मंडली में सकलाना हे। अरे, एक कन देरी होइस हे। कहां हे टूरा, कहां हे देवराज? अरे, हां, वो नहीं आय, कहां? वो बहुत बड़े महाराजा हे वो। तीन घांव आके चल देंव, पानी कोन भरिस पाछू में? वो मन तो यार एकदम लीला खेलना हे बोल दे हो, भीतरी में जाके खुसरे हो। अइसने मोही। के भाई हो तुमन रे? हमन दू भाई हन। तीन भाई रहते हो त का बिगाड़ लेते हो हमर बे? ये अभी आथे आदमी अउ तो तांय तांय करत चल देख। अरे भाई, सब कोई बताओ, समय में 4 बजे बिल्कुल मंडली पहुंचना हे। हां, हां, सब ला जानकारी हे। मैं ह त आ गे हों, तुम्हरे मन के दउहा नहीं हे। ये आगे हे, ये आगे, बाकी मन कहां, बाकी मन ला कोन लाई खोज के दू परत होगे बस्ती ल देखत। एक आदमी नजर नहीं आत हमला। छे घांव बुला के आ गे हों, एक झन के मुंह नहीं हे ती। जा तिही देख के आ, कहां हे, कइसे हे तेला। आओ ना रे। दिमाग खराब हो जाथे भाई, वो, अरे, कहां परत बाबा? खुशी रह बेटा, खुशी रह। अउ कस गा, नवरात्रि आने वाला हे, अउ तुमन लीला के तैयारी कब करहू गा? बता बबल, बता। अरे, ओकरेच बर तो सकलात हन बाबा। अरे। हां। त लेव बेटा, चलो जल्दी जल्दी से ले, लीला के एहल करो रे रिहर्सल ला। उही लीला के रिहर्सल ला करना हे, अइसे कहिके सब ला 4 बजे के समय दे रहेंव बाबा। हां। एक आदमी के दउहा नहीं हे, दू परत होगे मोला आत। बड़ा विचित्र आदमी हे भाई ये मन ह। हर साल इसने करथे मन, टाइम में एको झन नहीं आय, रिहर्सल नहीं होय, तहन वो दिन दसरहा के दिन सब बोक बाय देखत रथे मंच में निकल के। हेलो, एक्सक्यूज मी, उधर देखो, उधर। अरे, इधर। अरे, ये सब आदमी आ गे रे। सब मोर आदमी हे मन। ये सब तोर आदमी? हां, ये मन सोनू, भुनसू, सब मोर आदमी हे मन। त ते एकर औरत होबे बे। जगह देख के खड़ा हो। बबा ख्याल रख, बबा ल बइठार बने जगह में। अरे बाबू हो, ये भुनसू, ये टीकम, देखो बाबू हो, नवरात्रि अवइया हे, बबा आदेश करे लीला खेलना हे। काबर सबो कोई जानत हो, हमर गांव परंपरा हे, हमन हर साल दसरहा बर लीला खेलथन। खेलथन। हे नी? हां, हां, हां। अउ यहू साल लीला खेलना हे। खेलना हे। ये परंपरा चलत रही। त हमन हर साल रिहर्सल करथन बाबू। यहू साल जोरदार रिहर्सल करना हे। अउ रिहर्सल ला बढ़िया से करना हे, ताकि बढ़िया दसरहा बर हमन लीला खेल सकन। हां। हे? त जी। ठीक हे? सब कोई तैयार हे? ये भंसा, ये गहिरा के आदत कभी नहीं जावे, बता। वो यहाँ जी। 100 मीटर धोती देबे तिहां आधा। ये ते तो सोच बाय ध्यान दे ना ते। हले, ये कमलेश, हां, हां। ले चल शुरू कर। अच्छा, चल मैं शुरू कर। बोलिए गजानन स्वामी की। बोल दुर्गा देवी की जय। बोल शीतला देवी की जय। बोल श्री देव। माता श्री की कथे। बोल माता श्री की जय। चल मैं शुरू करत हूं ना। अरे चल शुरू कर। मुसवा के सवारी में राम, जय हो। चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले मुसवा के सवारी में राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानन राम। उही समय के बात ए, कह न जी सियाराम। जय सियाराम। सुंदर अकन ले भैया माता जानकी राम लखन ला बनवास होगे हावे, कह न जी सियाराम। जय सियाराम। देखो भैया, बन मा सुंदर अकन ले जीवन गुजारा बसर करत रहे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान जोन हे मारीच के पाछू पाछू गे हावे, अउ रावण दुराचारी मुनि के भेष बना के आवत हे, जगदम्बा के हरण करके ले जावत हावे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान जोन कुटिया म आके देखथे, जगदम्बा नइ दिखे, तो चेहरा म उदासी, आंखी ले आंसू चुहत रहिथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। बन म भटकत हावे भैया, एला ओला सबला पूछत हे, जगदम्बा ला देखे हो का, कह न जी सियाराम। जय सियाराम। तब भैया वो जटायु जी महाराज आके सारा किस्सा कहानी ला बताथे, तो राम भगवान हनुमान जी महाराज ला बलाथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान हनुमान जी महाराज ला मुद्रिका देवत हावे, जा तो लंका डहर शंका हे, पता लगा के आबे, कह न जी सियाराम। जय सियाराम। देखो भैया, हनुमान जी महाराज परमात्मा के आदेश पाके लंका निकल गे अउ लंका मा जाके देखत हावे, जगदम्बा रुख के नीचे मा बइठ के नीर बोहावत हे, कह न जी सियाराम। जय सियाराम। माता रानी रोवत हे, माता रानी ल बतावत हे, महतारी रामदूत तोला लेगे ला आहूं, जल्दी तैयार हो, कह न जी सियाराम। जय सियाराम। माता जानकी हठ करके बइठ गे दीदी। वो रावण अहंकारी आय, वोकर अहंकार ला टोरे बर परमात्मा आही तब जाहूं कहि देथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया राम भगवान के आज्ञा के पालन करत हनुमान जी महाराज माता जानकी ला मनावत हे। कइसे मनावत हे? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? जय हो देवी, कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? अब एती भैया, हनुमान जी महाराज परम पिता परमेश्वर कर वापिस आ जथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान ला सारा किस्सा कहानी बताथे, राम भगवान नल नील ला बलाथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। देखो भैया, नल अउ नील सामने खड़े हे, परमात्मा के आदेश हावे, सेतु के निर्माण करो, कह न जी सियाराम। जय सियाराम। पाचम भैया देखो, सागर मा सेतु बंधा गे, राम भगवान पूरा सेना के संग लंका पहुंच गे हावे, कह न जी सियाराम। जय सियाराम। लंका मा जाके रावण ला ललकारिस, तो रावण राजपाट ला छोड़ के रणभूमि मा आगे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम अउ रावण के सुंदर अकन ले संवाद चलत रहे भैया। अब उही बखत के बात हे, राम भगवान के बइला के पाछू डहर ले रावण ला उमेल देथे, कह न जी सियाराम। जय सियाराम। तब रावण का कहाथे? का कहाथे भैया? अरे बइला हे मरखंडा। मारीच दिही राम, ओ, मारीच दिही राम। तोरे बइला हे मरखंडा, मारीच दिही राम, ओ, मारीच दिही राम। तोरे बइला हे मरखंडा, मारीच दिही राम, ओ, मारीच दिही राम। अब एती भैया राम अउ रावण के बीच युद्ध मानो शुरू होने वाला हे, कह न जी सियाराम। जय सियाराम। राम अउ रावण एक गज के दूरी बना ले, भले कोरोना नइ रिहिस, कह न जी सियाराम। जय सियाराम। देखो भैया, राम अउ रावण अगल बगल मा खड़े हे अउ राम अउ रावण के बीच कदे कर युद्ध आगे अब? युद्ध चालू, युद्ध। राम रावण नहीं। कोन पात्र चुने हस? कदे कर खड़े हे? अरे पात्र के जरूरत हे, राम रावण बनाए लागही। झांकी दिखाना हे गा, झांकी ए करा। सीता मैया के हरन होगे रे। सीता मैया के हरन होगे, तोला मजाक लगथे बे? बताना जरूरी नइ समझे हमला। ए जगह हमला पाठ देखाना हे। बबा बइठे कुचर डारही हमन ला। पाठक मन कहाँ हे? आहे रे? अरे, आहे, आहे, आहे। राम रावण बनथे ते मन? आहे गा, आहे। कहाँ हे? पाठक मन कहाँ हे ते? काय गा? होमेन? काय? ये भीतरी डहर कइसे करत रहिथे? ओ दे मोनू बलाय के बइठारे रहिस। बला के बइठारे रहिस। ये जगह लीला के रिहर्सल चलत, तोला अतका पता नइ हे रे, पार्ट आ गे तोर। मोला कोई बताबे नइ करे गा। हर साल तें रावण के पार्ट करथस, तोला पता नइ हे। रावण के पार्ट ला ए साल अउ थामना हे तोला। ठीक हे। वो टूरा ल केहेंव त नइ करों अइसे किहिस वो सोनू। त ये साल रावण के पार्ट ला तें थामबे। ठीक हे ना। फुनसऊ, ये होमेंद हा ये साल रावण बनत रे, अउ येला समरा, एकर आँखी मन ला लाल कर, भूसा गिरा वाला मेछा बना, अउ गदा मुड़ी पहिना के रेडी कर। हैं? राम बर मोला ईमानदार आदमी चाहिए। राम। अरे, ओला बला ले न, ओ दे। ओ दे, ओ दे, ओ दे, टूरा खड़ा हे। अरे, कहाँ एती ओती खोजत हो मोला बनान राम? देखत हस, इतना पुचपुचा। मोला बनान राम। तोर ददा रावण बने, तोर ददा वो पार्ट ला छोड़िस ना, तब ले धरे, त तें राम बनबे ते हरे। त एक घाव राम बना देन जी। तोर मेछा वेछा सब हे, कोन से एंगल से तें राम दिखबे ते हरे? त येला साफ कर देबो ना। बना दे तब। बना देना जी। ये मेछा रोखवाबे? पूरा। ना पुचपुचहा हे नहीं। बाबा, ए टूरा राम बनहूँ कहिके पुचपुचात हे त। ले बना दे भाई किहिस, बना ना जी। ये सुनो, ये सबले पहिली एकर हम हार्वेस्टर चला रहे मेछा में। ये रोख पहिली, अब ये राम बनहूँ का समरा एला। राम बन। तैयार करो ना। अरे, हाँ। ये देवराज। हाँ। ये मोला ये बता, हाँ। ये दुनिया में सबले अमीर आदमी कोन हे? कोन हरे गा? नहीं, बता ना, ये दुनिया में सबले अमीर आदमी कोन हरे? कोन हरे ता? गुपचुप वाला बे। बड़े बड़े आदमी ओकर आगू में कटोरी धर के खड़े रहिथे रे। हाँ गा। बढ़िया बताएस। तैयार होइस रे? हो गए, हो गए। गधा मुड़ी पहिरा ना बे। पहिनास ना गा, आँखी ल देख, लल हे नहीं। हाँ, लल हे। मेछा ल देखो, मेछा भी एक नंबर हे नहीं। कल्ला गे कका। अरे ये गधा मुड़ी कहाँ हे एकर रे? ए दे, दे, दे। ए, ए, दे। अरे ऐसे लंबा वाले बे, ऐसे 10 ठन मुड़ी वाले कहाँ? अरे, पउर साल रावण बने रहिस ना, एती ओती कर दे हे। मिलबे नहीं करे, पूरा व्यवस्थापक मन खोज डलिस। अरे ये देवराज, हाँ। ते तुरंत गाड़ी धर, अमित बघेल घर के बियारा म जा। उहाँ छेना थोपा हे, नौ ठन गिन के लाबे जा। हाँ, कइसे करबे, भुर्री बारबे मोला? अरे मुड़ी बनाबो ऐसे। नहीं, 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 ओ छेना के मुड़ी गरू लागथे कका, एके मुड़ी म काम चलाय लगही। आदत हम एकर नाम लेके परेशान हन, बुग्गी वाला मुड़ी पहिरे। अउ तोर तलवार चाकू छुरा मन कहाँ हे? ये गोवर्धन खुंदाय ल जाबे ते राम भगवान सन युद्ध करे ल नहीं जाते। बाल लखन सिया रामचंद्र की। कतना सुंदर दिखत कमलेश हे। हम सोचे नहीं रहेन भाई, कल्पना से परे, मतलब मेछा रोखाय के बाद ते बहुत खूबसूरत दिखथस कमलेश। राम में जचत हे, हैं? अच्छा देख कमलेश, ते हा राम के पार्ट करत हस, हैं? अउ होमेन, ते हा रावण के पार्ट करत हस। ठीक हे। अपन अपन संवाद ला बोलना हे बाबू। हाँ। अपन अपन डायलॉग ला भुलाना नहीं हे। हाँ, नहीं भुलाना। है ना? ए देवराज, हाँ। ते हा राम दल के आदमी। हाँ, मैं राम दल के का? मैं रावण दल के आदमी। ये रावण दल के, हाँ। चल, जय बोला बाबू, जय। बोलो श्री रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। ए गा, वहा दे, कमलेश मोर जय बोला दिस। लीला नहीं हो सके, चलो घर चलो, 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 चलो। नहीं हो सके लीला, चल ना गा। अरे ये देवराज, हाँ। ये रावण ला ना राम भगवान नहीं मारे, हाँ। ये खुद अरहज के मरही हे। अब वो बेचारा धोखा जय का बोला दिस तेकर खुशी ठीक। बहना सूपनखे, नाक कटी नकटी हुई, चेहरा लहू लुहान हुआ। अब बताओ सूपनखा, किसने तेरा ये हाल किया? त रोथस काबर ओ, कहीं बताबे? भैया। हाँ। अब्बा जब्बा डब्बा। अरे, ओकर ले आगे बढ़बे। भैया। हाँ। हरेली तिहार के चीला रोटी खाहूँ। हाँ, ठेठरी खुरमी बांटत रहिस, नहीं मिलिस का तोला? भैया, राजा दशरथ के दो सुकुमार। अच्छा। वन को आए थे भैया। हाँ, हाँ। मेरे नाक कान काट दिए। ओतका पान बिजली नी चमके, जतका पान तोर आवाज। अउ समझा तोर बरदाई रे। वाह। अरे लाभ, ते सूर्पनखा के पाठ करत हस, अउ तोला कतिक बेर निकलना हे, तेकर बेरा के पता नहीं हे तोर रे। थप्पा हे रे, थप्पा हे। पार्टी जीत खेलत हस ते इहाँ। थप्पा हे, थप्पा हे। तोर पाठ ह कब के नहाक गे। अभी ते आत भीतरी डार सुते रथे ये। राम अउ रावण के युद्ध शुरू होवइया हे, त ये वो मोर नाक ला काटिस के बताला हे। समझा तोर बहनी ल भैया। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? रावण फैमिली से हम लोग, लंका से आते हैं। अरे भेज भीतरी डार वाला, समझा तोर बहनी चल जा। पहले ते समझ। जा रे। अरे जा ना वो। चल जा, इकट्ठा तीजा बर आबे नहीं तो राखी बर। दिमाग खराब करत हस। दिमाग खराब। हले चलो रे, एती ध्यान दे भाई। हाँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। बेटी भैया, राम अउ रावण के युद्ध प्रारंभ होने वाला है। कहना जी सिया राम। जय सिया राम। राम अउ रावण आमने सामने खड़े हे। रावण अज्ञानी ल देख ले, परमात्मा ल पहचान नहीं पावत हावे। कहना जी सिया राम। जय सिया राम। परम पिता परमेश्वर करा बड़े आँखी करके ललकार लगावत हे। जय सिया राम। अरे संग राम को मैं जाऊं, अरे संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं, संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं, संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं। अभी थी भैया, राम रावण युद्ध गज की दूरी। लिंडा, डोजरा स्टाइल में हर तबूसर क्राइम फिल्म बुमला मोहनो जुक्कू। कका, आ तो लोहा टीना बेचइया हे, तइसे लागथे। मुनगा, मुनगा काड़ी, आलू बारी लाखड़ी भाजी। बैगन। अरे, हरे कोन ते समझ नहीं आवे। अरे, पूछ ना कोन हे तेला गा। दुर्गेश हरस रे। खड़काओ क्या? तोला खड़काहूं समझ आ जाही अभी। खड़काबे बेटा हरिया धर के। अरे दुर्गेश, ये का बन के आते दुनिया ल बही वो करिया और ये पोत के यार, ये दुनिया ल बही पहिरे ते हरे, का बने ते है? हाँ? मैं पूतना हूँ, तुम सबको खा जाऊंगी। हाँ, ठीक है, खा लेबे, कोई दिक्कत के बात नहीं है। ये डार जतका बैठे है ना, चिकनी चना है, चिकनी चना। पाछू म जतका बैठे है, वो खैरी चना है बाबू। ये डार के मन ना फल्ली, फल्ली। ये आगू म जतका बैठे ते पॉपकॉर्न है। सुपा बारी ल धर के आबे, रपोट के कट्टा म जोर के लेगबे, खुला करबे मेटाडोर में। ये पूतना बने हाथ ते आ, ये का लीला है ते तोल पता है बेटा? हैं? का लीला चलत कका, मोला तो कुछु पता च नहीं है। ये रामलीला है बाबू, रामलीला। अउ रामलीला म तोर ददा पुरखा देखे हस रे पूतना के पाठ कोई जगह? हैं? कहाँ रहते? गाँव नहीं रिहिसे, रैली के बेर घलो गाँव नहीं रिहिसे। कहाँ के रहते? अब का बताऊं कका, मैं गे रहेंव ससुराल। हाँ। ससुराल घर आंव। हाँ। घर आंव त मोर बाई किहिस हवय गाँव लीला होवत, वइसे कहिके। हाँ। तो बने साज संभर के दे आ। देख बेटा, ते बने हस अच्छा बात हे। सुने, बाकी ये रामलीला हे, पूतना के पाठ कृष्ण लीला म हे, त वो काली होही, काली करबो ओकर रिहर्सल ला। ये रामलीला हे, रामलीला म पूतना के पाठ नहीं हे बेटा, माने तोर यहाँ कोई काम नहीं हे, जाने? मतलब थोड़ा सा भी काम नहीं है। तोर ये धरती म भी कोई काम नहीं हे, धरती के बोझ अस ते। ये धरती माता तोर नाम से हताश हो चुके हे। सुबेरे कन क्रांति सेना वाले मन जेसीबी में जगह ल कोड़वाही, तेम जाके बैठ जाबे ते। अरे, फेंक भीतरी डार जा। अरे, ले रे भाई, तुमन लीला ल खेलो, मैं ए मेर सोवत हंव। हाँ, पूतना। भीतरी में जा कलेचुप सूतना। अउ जा भेजा ल जा। चल ना। हाँ, चलो, एती ध्यान दे। हाँ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अब एती भैया, राम अउ रावण के बीच युद्ध प्रारंभ हो चुके, कह ना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान धनुष बाण ला तान के खड़े, इतना तनाय, इतना तनाय, मैं बता नहीं सकूं कितना तनाय, कह ना जी सिया राम। जय सिया राम। लेकिन इतना जरूर तनाय कि हुरा दुरा कोई छूट गे त रावण के प्राण छूट जाही, कह ना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान अउ रावण के बीच युद्ध प्रारंभ हो चुके, रावण के आखिरी समय आ चुके, कह ना जी सिया राम। जय सिया राम। ये दुराचारी हे, अत्यंत। हाँ, आदरणीय दुष्यंत हरमुख जी के तरफ से हमर राम सत्ता अउ लीला मंडली पार्टी ला 1001 रुपया के सम्मान राशि भेंट होय, कह ना जी सिया राम। जय सिया राम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति की, कह ना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया, राम अउ रावण के बीच युद्ध प्रारंभ हो चुके। राम भगवान तान के रखे, इतना तान के रखे, बता नहीं सकूं कितना तनाय, कह ना जी सिया राम। जय सिया राम। लेकिन फुल तनाय, इतना तनाय, हुरा कोई छूट गे त रावण के प्राण छूट जाही, कह ना जी सिया राम। जय सिया राम। राम। हाँ, हमर दीदी रिंकी देवांगन जी के तरफ से पांच ठन छेना भेंट होवत हे, कह ना जी सिया राम। जय सिया राम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति की, कह ना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया, राम भगवान धनुष बाण ला तान, मैं कथंव प्रभु मारी डारे आदमी, मत तान, कह ना जी सिया राम। जय सिया राम। इतना ताने, इतना ताने, दोनों के बीच युद्ध प्रारंभ हो चुके, कह ना जी सिया राम। जय सिया राम। रावण दुराचारी अत्याचारी धरती के बोझ हे, कह ना जी सिया राम। जय सिया राम। ये मार डार परम पिता परमेश्वर, मत देख प्रभु, ये लात काय बे, काय? हाँ, हमर केंद्रीय अध्यक्ष महोदय अमित बघेल जी हा एक कट्टा गोल्डन सांभा देवत हे, कह ना जी सिया राम। जय सिया राम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति की, कह ना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया, राम अउ रावण के बीच युद्ध प्रारंभ हो चुके। रावण आ ए! ओ दे, ओ दे। ए दे, कमलेश भीतरी कोत रिसा के जात रहिस। मैं धर के लाहंव तीरथ। पूछ काबर जात तेला रिसा के। पूछ ना गा। अरे ते काबर रिसात हस कमलेश? ये का तुंहर तरीका हे गा? तुमन तो तुंहरे चावक ला देखत हो, मोर फीलिंग ला समझबे नहीं अब करत। समझ ओकर फीलिंग ला। मैं कतक बेर के बाण ला तान के रखे हंव, अउ कतक बेर ओला मारहूं कहिके मैं देखत हंव। यहाँ चेचा चेचा म कम पीरा हे। अउ कतक झन मारहूं कहिके मैं देखत हंव। अरे त ये दू चार झन रिहर्सल ला देखे बर आए, ते मन दू चार पैसा कहीं कुछु दान करत हे, त उंकर नाव ला लेना घलोक जरूरी हे ना रे भाई। त अतना तकलीफ भी मत देव ना। ले, ले, कमलेश, ये होमेन, चल तोर दोहा ल बोल बेटा, हाँ, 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 दोहा ल बोल। दोहा, दोहा, दोहा। अरे रे रे रे। अरे तेंदू सार के लौड़ी रे भैया। ओ शेर, शेर घी। अरे वाह! शेर, शेर घी खाए। अभी गोवर्धन खुंजाय ल जाबे ते रे। त ते दोहा कहेस काका? रामायण के दोहा ल बेटा, रामायण के ला। त पहिली नहीं बतातेस गा। रुक दे, कलेचुप रबे। ये कमलेश, आप अपन चौपाई मन ल लमाओ। हाँ। अरे रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, नहीं तो बेमौत मारा जाओगे। ए राम, ए धरती, ए आकाश। ये धरती हे बे। मैं बता रहा हूँ, मैं। लोहा कहाँ गलथे रे बीएसपी प्लांट में? मैं का बताऊँ, मैं उसे लेके डार दूँ तोला। वो धरती हो, वो बादल ला धरती कथे, बादल ला, वो धरती हो रे। ऊंचे रथे ते बादर में। ये धरती हे बेटा, ये खड़े हे ते वो बादर, बादर। फिर से बोल बे। हे राम, ए धरती, ए आकाश, दोनों को एकमई कर दोगे फिर भी नहीं मार सकते हैं, क्योंकि मेरे नाभि कुंड में अमृत पलपला रहा है। अरे रावण, कतक तोर नाभि कुंड में अमृत भराय, अभी देखा तोर बोड्डी ल मैं सुखात हंव। ओ यस राम, देखो नटेर के, देख लिए। ए रावण, अभी तक तू सोया था मखमल के गदेलों पर, अब तुझे सोना पड़ेगा मिट्टी और ढेलों पर। हे राम, मैं लंका विनाशी हूँ, तीनों लोकों का स्वामी हूँ। रुक जा, डायलॉग ला भुला गेंव, कका ल पूछ के आत हंव बराबर। नहीं सोऊंगा मैं मिट्टी और रतेलों पर, क्योंकि मेरा दहशत है तीनों लोकों के महलों पर। बोलो श्री रामचंद्र की। ये हा राम धरई धनुष अउ बाना, मारही लंकेश्वर अभिमाना, मारही लंकेश्वर अभिमाना। ए हा राम धरई धनुष अउ बाना, मारही लंकेश्वर अभिमाना, मारही लंकेश्वर अभिमाना, मारही लंकेश्वर अभिमाना, मारही लंकेश्वर अभिमाना, मारही लंकेश्वर अभिमाना। जय श्री राम। मार डार परमात्मा, ये दुराचारी हे, राक्षस। कका, ओ दे त मर गे। रावण मर गे, देव पितर पानी। कइसे मरिस तो? कइसे मरिस हे? ये बोडी में घोबाए ते नहीं दिखत तोर आँखी रे। अगा, एला त कमलेश भोंगबे नहीं करे हे। वो मात्र अइसे धनुष बाण ला तान के रखे रहिस हे। ये खुदे नंगइस अउ भोंग के मरे हे। ये मरे कतिक जल्दी रहिस रे। कोन जनी का जल्दी? वहाँ युद्ध चलत रहिस त नंगा के अपने भोंग के मर गे। त? सुसाइड करे हे। जो भी हो, रावण मर गे। मरिस। मरिस तो कम से कम। हाँ। ये बेटा, देखो, रावण मर गे, लीला सिरा गे हे। अब चलो घर जाना हे, वो सामान मन ला सब सकेलो, है ना? ये जतका दिखत ना, लाइट वाइट, वो सब कुर्सी उर्सी सब हमर रे बाबू। ये जतका कैमरा हे तेल हिसाब से जोरू रे। हाँ, वो चढ़ोतरी में आए कैमरा मन हे। हाँ, सब सामान मन ला सकेलो। और ये विक्रम, वो लैची दाना धरे पाछू वाला, वो खुरोरी सन में बंटवा दे बेटा, हैं? अउ टैंकर ला घलोक ट्रैक्टर में फंसा ले भाई, सब चढ़ोतरी में आए बेटा, सब, हैं? सब हमर सब। घर जाबो त एला उठाना का? होमेन, ये हमेन, चल तो घर जाबो रे, चल लीला सिरा गे, ज्यादा देर तक मरई अच्छा बात नोहे, चल। ये हा सूत गे गा। होमेन, ये हमेन। हे ओदे। रे, ये आदमी के ना इही रेवा टेवा, इही पाय के राक्षस बनथे, इही पाय के। ये का हे, सामान के सकेलत ले एकर एक नींद पर जाय, हैं? एक काम कर सोनू, भीतरी डहर जा, माटी तेला माचिस ला दाग दे बोल, दाग।